संगी संगवारी ला राम राम। हमार संगवारी चैनल में स्वागत हे। आप मन हा बसंत गुरु जी के साथ। संगी हो, ये समय अब दिवाली के बाद ना आ हे चुनाव के माहौल, भारी चुनाव के माहौल आहे गा। गली गली अउ घर घर, जेती जाबे तेती चुनाव के चर्चा, बड़ चुनाव के खचपच होगे संगवारी। आजकल देखिए ना, तो ये समझ नहीं आथे कि हमन कौन दिशा में जात हन। ये लोकतंत्र हे, जनता ह मुहर लगाथे अउ जनता के सरकार बन जाथे गा। अउ हमें पब्लिक म के राजा बना के बैठार देथन, 5 साल तक के वो अपन हिसाब से काम ला करथे, है ना। त तरह तरह के बात आथे, अरबों खरबों रुपया हमार टैक्स पेयर मन के धज्जी उड़ा देथे। अउ ये हमर सब चहेता नेता होथे ही मन, हाँ, हम भारी ओकर झंडा धर धर के नारा लगात हन। तो यही बीच में एक झन मोला कहत हे संगवारी ह कि चुनाव म गा नेता मन ना बड़ खर्चा करे ल पड़त हे। हाँ, खर्चा करे ल पड़त हे। काहे? अरे, एक एक मतदाता पीछे खर्चा करना पड़त हे। तो अब बात आगे तो मैं गोठियात हूँ। कली जुआर के बात हे, एक झन अब खड़े से का नेता खड़े, तो अभी दुआरी में जाबे ना, बड़ आवा भगत हे, हाँ, तो का सबका चिन डारही, पक्का चिन डारही, एकदम भारी चिन डारथे, हाँ। अभी त हाँ, ओकरे झन आइस गा, कहत हे, "गुरुजी, कामा आए हो आप?" तो मैं कहा, "मैं आए नहीं हूँ गा, मोला लाए हे।" तो "कामा बैठ के आए हो?" तो मैं कहा, "अरे इसी का, आजकल के सब बैठे उठे करथे, तेने में बैठ के आए हो भाई।" "हाँ, हाँ।" "तो आप मन के बड़ा आशीर्वाद के जरूरत रहिसे गुरुजी," कथे। "अच्छा।" मैं कहा, "मोला आशीर्वाद मत मांग संगी, का हे मैं अनकटार आशीर्वाद दे डारी हूँ, तो बड़ा तो बड़ा गड़बड़ हो जाए, तो अपन ते चुनावी प्रचार कर, ये आशीर्वाद के उम्मीद मत कर। काहे आशीर्वाद मैं देवों काला, और काहे देवों, और फिर आशीर्वाद मोर देहों तेकर कीमत का हे?" ऐसे कही पारे हो। हाँ, तो हम पकड़ ली बात ला, कही जब अब बात बन गई, ठौका बात बन गई, तो निकालिस फटाक ले 1000 ला। अब कहत हे, "एला पेट्रोल खर्चा बर रख लेता गुरुजी।" तो मैं कहा, "नहीं भाई, हमला जरूरत नहीं है, हम अपन साधन म आथन जाथन, अपन मेहनत से कमाथन, खाथन, जीथन गा। तो अतका बड़ उमर बरिस हो गे, त जब 60 साल म जब तोर 1 रुपया के मोको जरूरत नहीं पड़ी, तो भगवान मोको जरूरत मत पड़वाए। हाँ, हम लेवता राम नो हन, हम देवता राम हन। लोकतंत्र म हम वोट देबो, देवता राम हन, हम लेवता राम नो हन।" पर संगी संगवारी, वो लंग मैं देखेव ना, बड़ दुख लगिस, बड़ दुख गा। ओहो, अतका लुठुरवा मन पहुँच गए है। बस वो चापलूस खोर लुठुरवा, नमस्ते कहैया, अउ तहीं जीतबे कहैया, जयकारा करैया के भारी भरमार गा। वो बहुत ज्यादा देख के बड़ रोआसी लगिस कि मोर देश ला होत का हे। सही व्यक्ति के चयन करे बर ये हमला अधिकार देहे रहिसे कि जेन समुचित समझ बूझ के जेन नीति नियम बना के चले, जेकर चाल चरित्र अच्छा रहे, जेन हमार लीडर बने, वो हमार जैसे अद्भुत व्यक्ति बने। लेकिन अरे, अब तो ये नेताच मोला कहत हे, "देखा गुरुजी, आप आशीर्वाद देहो तभो, नहीं देहो तभो, आशीर्वाद तो भाई आप लोग कोई देबेच करिहा, तो आखिर कोनो ल देहे ते कल मुही ल दे देहा।" हाँ, ठीक, ठीक। अब वहाँ से आऊँगा तो रास्ता में गांव में भीतरी घुसरे देखे हूँ, एक आदमी बड़ हरा हरा पत्ती धरे घूमत रहे, एकदम खाए पिए चोंच लाल। मैं कहता हूँ, "कैसे जी संगवारी, बड़ चोंच लाल चलत हे?" "अरे," कही, "मौसम है गुरुजी, अभी चुनाव के रहत ले ना, ले ले, जेन पाव, हर पार्टी लंग ले ले।" एक झन तो मुख्यमंत्री ह तक कह दी घोषणा के सब लंग लेवा, जतका पावा ततका लेवा, अब मोला वोट देवा। अच्छा, अब आगे चल के ना, फिर मुख्यमंत्री हे गा, सबका सिखोरी से लेहेला, अपनो लेहेल सीख गई, तो हाँ, भारी भरकम त राशि लेहेल शुरू कर दीस, सात पीढ़ी के पुरता त जमा कर डालिस। त संगी हो, आप मन एक पौवा मा, छटाक भर मा, कोई गुटखा मा, कोई पाउच मा, कोई बकरा मा, कोई मुर्गा मा, कोई दाल भात मा, तो कोई साड़ी मा, कोई गहना मा, कोई पायल मा, कोई पैजन मा, कोई चुंदरी मा, कोई मुटकी मा, कोई, है ना, कोई चूरी मा, तो कोनो हारमोनियम मा, कोनो पेटी मा, जानो जिस में छोटे छोटे चीज मा संगवारी हो, अपन कीमती ज्ञान का, अपन कीमती विचार ला, अपन कीमती वोट ला, ये लोभ में पड़ के आप दे देत हो, तो आप कैसे उम्मीद करथा कि आपके जेन प्रतिनिधि बने, वो बड़ ईमानदार होए? हैं? जब तुहिच में लूटे खसोटे में लग जहा, तो तुम कैसे उम्मीद करिहा कि जेन तुहार प्रतिनिधि करे, वो बड़ सज्जन होय, है ना? जब झूठ, लबारी और फरेब के साथ तुमन देहा, तो फिर कैसे उम्मीद करिहा भाई कि जेन तुहार नेता बनही, वो बड़ा सिधवा होय? तो जैसना तैं सोचबे, विचारबे, करबे, वो वैसने तोर नेता रही गा। नेता मतलब कौन? हमरे बीच से निकले हुए एक आदमी। तो एक झन कहत हे, अब ये संसार म कोन नहीं हे रिश्वत खवैया गुरुजी, है ना? सब तो हावय रे भाई, कोई कम, कोई ज्यादा, कोई जेकर जब मौका पाइस ततका कोई लपेट लेथे गा। तो मैं कहूँ, अच्छा, अच्छा, बात तो तैं कुछ हद तक के ठीक कहत हस संगी, कतका भ्रष्टाचार बढ़ गे हमार सरकारी ऑफिस म, है ना? व्यक्तिगत जब आदमी मन चुनाव के समय सब भ्रष्ट होगे, तो फिर अब सरकारी कर्मचारी तो ओकरे जो बने हे गा, तनख्वाह कम, ऊपरौती बर ज्यादा। अब तो नीचे भी नहीं लेवे गा, अब तो सब ऊपर ले लेथे गा। ऐसे ऊपर ले हाथ बढ़ा के अतका रुपया, अतका लाख, अतका, ये सब चलते बोली, कतका गंदगी काम फैल गे गा। और हमार नेता मन सुधरे, ओकर पहले हमका जनता ला सुधरे ल पड़ी भाई, जागव। हर मतदाता ला जागे ल पड़ी। अब तो नौजवान लइका मन के अउ हाल खराब हो जाथे। जुन्ना सियान मन एक बोलिया रहे गा, कहि दे तो वोट देहूँ संगी तो दे दे। आजकल के हमर नवा लइका मन तेकर तो खड़े रथे प्रत्याशी, तेन कथे कोई भरोसा नहीं हे गा, खर्चा तो करत हूँ, पर पता नहीं का करही, कैसे करही। एक के बाद एक निगरानी। तो एक झन संगी मोला कहत हे कि अब दुनिया में ना गा भ्रष्टाचार के भारी हो गे गा, अब सज्जन के कीमत घट गे, कोई रही बासिच नहीं गे। तो संगवारी हो, एक ठो छोटकन कहानी मोला याद आथे कि ये कहानी है ना, एकर संबंधित हे। कैसे संबंधित हे, समझात हन आप ला। एक ठो तालाब म हमर वही 18-19 साल के हमर उमर रहिस हे, है ना? और वो तालाब म हमन 50-60 संगी जवरिया नहात रहेन, खोखमा निकालत रहेन, कमल फूल निकालन, पीकी निकालन, और तालाब साफ सफाई भी करत रहेन। काहे के गंदा हो गइस तो गर्मी के दिन आ गइस तो, और ओकर सब लगे रहन गा, भीड़ में पूरा रहे। अब ओमा एक संगवारी ह, एक जवान संगवारी हे गा, हाँ, वो, अरे, वो कपड़ा उपड़ा उतार दिस गा, नंगरू हो गे। और ओकर बाद तहाँ तालाब में कूद दिस। और ओकर बाद तहाँ वो करे लागिस। तब अउ मन कहत हे, "ए देख ले, देख ले, एकर लाज शरम कुछ नहीं आथे। ए कहाँ हे हमार अध्यक्ष? एकर बर कुछ नियम बनावा, एकर डांट बोड़ी करा, एकर सुधारा, एला ये करा, एकर वो करा, एकर मारा पीटा।" अरे हाँ, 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 होए लागिस। अब वो नंगरू आदमी कहत हे, "कोई मोर तीर मत आवा।" हाँ, देखो, अब गरजे लागिस गा। अब अध्यक्ष वो पूरा करे तो करे का। अब दूसरा झन कहत हे, "ए, ए, नंगरू नहात तेकर तो कुछ नहीं होथे का, है? अब हम कपड़ा लत्ता पहिने वाला के बर सब नियम कायदा है, जा महूँ हो जात हूँ।" उहू अपन कपड़ा ला उतार के फेंक दिस। अरे देखत कान संगवारी, 1 घंटा के अंदर म 12 ना आदमी वही हाल हो गे। अब बाँच गे चार ना, तो चार ना के बहुमत खतम हो गे, अल्पमत में हो गे। अब वो तालाब म नीम गा वही चोही दिखे लागिस, वही चोही दिखे लागिस। अब जेन बचे रहे चरन्नी, है ना, तेमा के एक दू आदमी ह चुपे काल का तालाब के भीतरी में खुसरे के बाद अपन कपड़ा मन ला उतार दिस, अउ ऐसे हाथ में लपेट के धर लिस। दुनिया के देखे के पहिने हे, अब अंदर ले तो ही नंगरू हाल हो गे रहिस हे, हाँ, उच उतार लिस। अब ओमा 1% व्यक्ति बाँच गिस गा। 99% आदमी कोई न कोई बहाना अब हो गइस नंगरू। अब कौन काला कहे? अब वही मा के एक फेर बड़का भारी नेता चुने गइस। कौन गा? अरे, वो जेन पहली कूदे रहिस हे गा, हाँ, बेशरम होके, लाज शरम त्याग के, और सबको लीडर बन गइस। अब जब ओइसना लीडर ला हमन चुन लेहन गा, अब अइसने देखत देखत सब कति वायरस बगर गे भाई, हाँ, सब कति जहाँ देख तिहाँ गा मिलावट, भ्रष्टाचार अउ दुनिया भर के का का चीज हो जाथे। अउ हमन बोलथन कि चुनाव आथे, फलाना जिंदाबाद, ढेकाना जिंदाबाद, फलाना ला मैं वोट देहूँ, वो मोर नेता है, वो ऐसे कर दे, वो ऐसे कर दे, वो ओतका विकास करी। भैया, कोनो काकर विकास करही गा? विकास तो टैक्स पेयर मन के पैसा से होथे ना। विकास करे बर नीति चाही, विकास करे बर नियम चाही, और विकास करे बर अपन खुद के सोच का अच्छा चाही। तो जेन व्यक्ति बेहतर कर सके तुहार बर, जेन तुहार समाज के उत्थान कर सके, जेन ये समाज के सही विकास कर सके, ये पैसा के सही इस्तेमाल कर सके। अरे फोकट चंद के तो आजकल भरमार हो गए, सबके लालीपाप थमाथे, तोला फलाना दे हूँ फोकट में, तोला फलाना दे हूँ फोकट में। अब ये फोकट के लालच में आदमी के सोच विचार तो गए खराब हो गए, बस बुध सठिया गए। फ्री, फ्री, फ्री पाप, कौन ज्यादा ज्यादा से फ्री दे, कौन हमार काजत करी, अतके में हम मगन हो गए संगवारी। पढ़े लिखे लइका तक मन हो गए बात के दुखी। अनपढ़ मन होत रहिस त मोर समझ में आत रहिस। अब तो पढ़े लिखे एजुकेटेड व्यक्ति, खूब ऊंचा पढ़ाई करे हुए व्यक्ति, खूब मान सम्मान वाला व्यक्ति, खूब धन दौलत वाला व्यक्ति, अरे जेकर बुद्धि के अपार महिमा, बड़े बड़े बुद्धि वाला, बड़े बड़े, अब का कहिबे, सबके दुर्गति हो गे। वही तालाब म 12 आना म शामिल हो गे। अब बचे खुचे जेन रहिस हे 4 आना, चुपे काल तालाब भीतरी म अपन ओढ़ना ला उतार लिहिस गा, त ओढ़ना उतार लिहिस, अब अंदर से वही हाल हे। अउ सबके नरी तक पानी हावय। अब कोन नइ हे बिन कपड़ा के, पता नइ चलत हे। अउ वो बीच में हमन नेता चुनना हे गा, तो उसने मन के तो चुनबो संगी। लेकिन ये हे ना, सोचे के बात हे, चिंता के बात हे, बहुत भारी चिंतन के बात हे कि हमार नया पीढ़ी आने वाले मन दुनिया का देखा समझा अउ ये नीति नियम वाला अपन राजनीति जेन दिन शुरू होहय, नीति नियम वाला मतदाता जेन दिन अपन नियत से देहय, तो जेन आदमी पहिने ओढ़े आदमी हे भैया, वो एक दू झन भले 1-2 परसेंट बचे हे, पर वही हे दमदार बचे हे, वही हे प्राणवान बचे हे। वो छाती ठोक के कहीं भी कह सकथे कि मैं अपन विचार से वोट करत हूँ। मोका तुहार ये 1 रुपया के पान नहीं चाही, मोका तुमका गुटखा पाउच नहीं चाही, मोला दारू मुर्गा नहीं चाही, मोला पैसा कौड़ी नहीं चाही, मोला तुहार कोई लालीपाप नहीं चाही। एक धर अपन रस्ता रेंग, मैं अपन विचार से अपन मत के दान करिहौं, मैं मत के दान करे बर स्वतंत्र हौं और स्वतंत्र हो करके मैं अपन विवेक के सहारा लेके अपन मत के दान करिहौं संगी। और तो काहे मोला कोनो के मन नहीं है तो नोटा दबा देहौं, एमा के लगही, एमा के काला दौं तो ओला दे देहौं। ये विचार घर घर तक, जनमानस तक अलख जगाए के जरूरत हे संगी। तो आपो मन अपन वोट ला जरूर देहे जाहा, लेकिन वोट देहे के पहली ये सोच लेहा कि तुमन पहिने ओढ़े हावा कि वही तालाब म वो बाबू सही हो गए हा, कि बिक गए हा, कि अपन वोट के मालिक हा, कि तुहार खरीदी बिक्री कर ले गए हे, है ना? अब बकरी भेड़वा के खरीदी बिक्री होथे, तैसने आजकल तो मतदाता मन के भी खरीदी बिक्री चलत हे, हाँ, भारी मात्रा में। अब हम तो देखत हन, का बताए तुमन ला, बड़ा दुख लगत हे कि आदमी बोकरा भेड़वा से ज्यादा कीमत हे गा। हाँ, 5000, 7000, 10,000 एक एक बोकरा भेड़वा कीमत हे। अब मतदाता मन की कीमत 50 रुपया से शुरू होथे बोली, 50 रुपया में कतको आदमी बिकत हे, 100 रुपया में बिकत हे, 1000 रुपया में बिकत हे। हाँ, अरे सस्ता सस्ता हावय, बड़े बड़े मन तो 1 लाख, 2 लाख में तक बिकत हे। हाँ, तो बोकरा भेड़वा सही यदि बिक के हमका वोटिंग करना है तो एक लोकतंत्र के लिए बड़ा बुरा दिन है। लेकिन यदि अपन विवेक से वोट देना है तो एक लोकतंत्र के लिए उजास के दिन है। ये दिवाली के दिन अंधियार से लड़े के समय है बाबू, ये अंधियार से लड़ना है हमला, उजास में आना है। तो उजास तभे आहे जब आप अपन विवेक से मतदान करिहा, कोई के झांसा में नहीं आहा, कोई के धमकी में नहीं आहा, कोई के प्रलोभन में नहीं आहा, ये सब से ऊपर उठ के अपन आप विवेक के इस्तेमाल करिहा। वो दिन आप अपन नेता ला कह सकत हा कि देख, तैं ये देश के काम करे ल बने हस, हमार राज्य के काम करे ल बने हस, तैं अपन अनर्गल झोली भरबे, तैं दुनिया भर के घोटाला करबे, तो तोर खैर नहीं। तोला ये नीति नियम से चलाना है। तैं हमार बर फोकट में कुछ नहीं देथस जी, तैं अतका कमाए नहीं हस कि तोर बाप दादा कमाए है कि हमका तैं करोड़ों रुपया फ्री में दे देबे। ये हमरे पैसा है, हमी मन टैक्स भरत हन, अउ तैं हमी ल कहि देथस कि हम फ्री में देबो कहिके। अरे कहाँ उपजाए हस तैं मोला तो बता संगी, कोन खेत में तैं उपजाए हस पैसा के पेड़, जेन तैं हमका फ्री में बांटत रहिबे? अरे हमरे राज्य के पैसा है, अउ हमी ल कहि देथस फ्री में देहौं कहिके, अउ तैं सारा डकार देथस तैं अपन घर भर के कई करोड़ रुपया, हैं? तैं एक बुद्धू बना के चलत हस। ये बात के समझ आना जरूरी है संगी। जेन दिन समझ में आय, आप घोषणा पत्र के देख के समझ जहा कि तुहार का कीमत लगाए जात हे, अउ ये चुनाव प्रचार के देख के समझ जहा कि तुहार का बोली लगाए जात हे। तो यदि जैसे दूल्हा बिकता है, वैसने मतदाता बिकता है कि आजकल के नेता मन गोठियाथे। हाँ, कतको झन गोठियात रहिथे, एकर कीमत 10 रुपया हे गा, अरे, ये तो 5 रुपया में बिक जाथे गा, ये तो 1 पौवा में बिक जाथे गा। अरे ओ, कास कथस तैं, वो तो बस ऐसे देखत लड़घट लिया होत हे, एक फूंक वाला में बिक जाहे, वो 1 पौवा। अरे, ऐसे ऐसे कीमत है भाई हमार मतदाता मन के, लाज शरम लगथे सुन के, है ना? तो संगी, तुमन का लाज शरम लगथे, नहीं लगथे, मोला नहीं पता, पर मोला तो लगथे, भारी लाज शरम लगथे, जब मैं देखथों मतदाता मन बिकत हे कहिके। तो अपन कीमत का आदमी कतका छोटे कर डारे हे संगवारी हो। तो आज चुनाव के दिन है, जरूर वोट डाले जाहा अउ अपन मत ला जरूर डारिहा। पर भाई, एक बात तय कर लेवा कि अपन विवेक के इस्तेमाल करके डालिहा। तो राम राम संगी, फिर मिल।